संगी संगवारी मन ला राम राम। हमार संगवारी चैनल म आप मन के स्वागत हे। संगी, आजकल एक बड़े बीमारी घर घर म हो गए हे। वो का बीमारी हे गा? अरे, नींद नहीं आए कथे गा। अउ नींद नहीं आए कहिके मार गोली ला खात रथे, नींद के गोली ला। बड़े बड़े आदमी, बड़े बड़े पैसा वाला, बड़े बड़े अधिकारी, अरे जेकर पास कुछुच कमी नहीं कथे गा, हम देखथन ना, भारी संपत्ति ओकर लंग। अरे बड़े आदमी, बड़े ऑफिसर, बड़े हीरो, बड़े हीरोइन, बड़े बड़े अधिकारी, बड़े बड़े, अरे ओकर लंग नौकर चाकर, बंगला, कार, अतका कपड़ा लत्ता, धन दौलत बेसुमार, गिनी नहीं करेगा अतका नोट पानी त। लेकिन नींद के मामला में भारी गरीब। नींदे नहीं आए कथे। ये नींद कहाँ चल दिही ओकर गा? अरे चल भाई, पैसा कमी है, गरीब हस, त नींद नहीं आए, चिंता म गा के पैसा के मोर लंग कम है कहिके। अब वो तो अमीर हे गा, प्रसिद्ध आदमी रथे गा, हैं? अरे कुछ कई झन डॉक्टर मारे इंजेक्शन लगा लगा के खुद ल नींद लात रथे। बड़े बड़े अधिकारी, बड़े बड़े नेता, बड़े बड़े, कई झन वकील से लेकर के जज महोदय, कलेक्टर से लेकर के कलेक्टर तक, अरे कंडक्टर से लेकर के बड़े बड़े का कहिबे। अब गरीब आदमी ह फोसरना मारे सुतत हे, जांगर भर कमात हे, पेट भर खात हे, नींद भर सुतत हे। अरे दादा, ओला देखथे ना वो जब आदमी मन गा, वही मन, अरे बाप रे, ये टाट फूस के रहइया, ये पथरा म कइसे के नींद पड़ जाथे गा? वहाँ बड़े बड़े मखमल के गद्दा, गद्दा अतका भारी के छूबे त लगे लागथे कि मैं वही म धसक जाऊं का कहिके। ऐसे वो पोनी एकदम नरम नरम, बिस्तर भारी नरम नरम, लेकिन नींद होगे फुर, गायब होगे। अब ले ना, अब तैं खूब धन कमाए, खूब शोहरत कमाए, खूब अमीरी कमाए, खूब सब कुछ कमा ले हे। अब गंवा तो बैठे, सुख का गंवा बैठे, चैन का गंवा बैठे, नींद का गंवा बैठे। कतको झन तहाँ ढरकात रथे बोतल ऊपर बोतल। सुबह उठथे त ओकर कोई ठौका ठिकाना नहीं रहे, रात के सुतथे त ठौका ठिकाना नहीं रहे। ये जिंदगी में गा का करे आए, समझे में नहीं आए। हैं, जतर खतर कर लिस अपन जिंदगी ले पूरा, पूरा सत्यानाश कर रखथे। अब अपन मरा काका लंग बताइस हे, वो बात आ जाथे। अइसन कहत हे मोर लंग, अरे भारी अमीर संगी हे, मैं डराथंव भैया अइसने अमीर संगी मन लंग। एक दिन हम दोनों झन अब बैठे उठे खाना वाना खाएन, ओकर टेबल म गा, अरे भाई, वो नाना प्रकार के खाना है। अब मैं हा भाई घास फूस खाने वाला शाकाहारी आदमी, अब ओकर टेबल म मार भिन्न भिन्न प्रकार के वैरायटी वैरायटी के रहे, तो मैं हाथ जोड़ के कहे, संगवारी, ये सब खाना के ना तोरे मुबारक होय भाई, मैं दाल भात और रोटी सब्जी खवैया आदमी हूँ, ये मका बचत चीज नहीं। अब खाएन पिएन दोनों झन, गुठियान बतराएन, ओकर बाद तो मैं कहे, भाई, अब तो 11 बज गे, मोको नींद आथे संगी, अब मैं सुतिहूँ, मैं सुतिहूँ, फिर सुबह 6 बजे जागिहूँ, तो फिर गोठ बात करबो। तो कथे, का बताओ संगी, मोला तो बिल्कुल ही नींद नहीं आए। मैं कहे, कल गोठियाबो, मोर नींद नहीं तो खराब हो जाए। अब मैं सुत गया गा, अब सुत गया तो हम का है, अब लेहे लागे खर्राटा, भर गया, अरे ससन भर नींद पड़ गई। अब सुबह उठे, अब वो आदमी के आँखी लाल लाल, बड़े बड़े ऐसे छटारन होए। काहे मैं ओला रात के मना करे हैं कि भैया दू चीज मत करबे, एक तो तैं दवाई मत खाबे, गोली वोली नींद के ला, और दूसरा ऐसे पिए भी पाबे मत, त तोर घर रहिहूँ कहिके। अब रात भर जाग दिस संगी, तो मैं पूछे ओकर लंग, ए बीमारी तोला कब के हो गए? अरे जब से अब बड़े आदमी बने के शौक पाले तब से बीमारी हो गई, जब से प्रसिद्धि के शौक पाले तब से बीमारी हो गई। तो संगी संगवारी हो, देखा जीवन में बहुत कमाथन आदमी हमन, पर ये सुख चैन ल खो बैठथन। तो यदि आपका धन दौलत अपन जगह में है, पर खुद की अमीरी चाहिए, यदि अपन जिंदगी में समृद्धि चाहिए, अपन आप में संतोष और प्रेम चाहिए, तो अपन जिंदगी ला प्रेम के चादर में लपेटे ल पड़थे। हाँ, त जैसे जैसे अपन जिंदगी ला प्रेम के चादर में लपेटबे, वैसने वैसने ते शांति से सोबे और खुशी खुशी जागबे संगी। आदमी यही दो चीज ला भुला गे। का प्रेम के चादर ला तो भुलाए गे, वो भले बोलत रथे गा, I love you फलाना, I love you ढेकाना, कुत्ता बिल्ली आदमी सब ला बोलत रथे I love you. कहे में का है? तो मुंह से नहीं संगी, हृदय से, मन के भीतर से, अंदर से, अंतःकरण से। जेन दिन तैं ना अपन समाज ला प्यार करबे, अपन बाल बच्चा ला प्रेम देबे, ये जनता का प्रेम देबे, जरूरत के प्रेम देबे, और ये मूक पशु पक्षी ला प्रेम देबे, ये पेड़ पौधा ला प्रेम देबे। माने प्रेम में ऐसे मत खड़बे भाई के ए हर मोर लुगाई, त मैं ला प्रेम देवंव, दे गिरे परे माता राम हे, तेन कराहत हे, ओका मैं देखंव तक मतलब गाली दंव। एक कति गाली दे, एक कति प्रेम दे, तो प्रेम तो गय, खतम हो गय, है ना? तो अपन आप का जब प्रेम के चादर म लपेट लेबे, दृष्टिकोण बदल ले, धन दौलत अउ शोहरत कति, ये बाहरी समाज ही, ये केवल भौतिक जगत के काम आथे, लेकिन भीतर के संसार म वो कुछुच काम नहीं हे संगवारी। भीतर के संसार म तो खुद के प्रेम काम आथे, खुद के सोच विचार काम आथे, खुद के सुकून काम आथे। तो संगी संगवारी, बहुत झन का हम देखथन कि जब वो सोथे तो शांति है ही नहीं है, मन म शांति नहीं है, जीवन म शांति नहीं है, कर्म म शांति नहीं है, शांति गायब हो गय, वो शांति मिलबे नहीं करत हे ओला। अउ कतको चाहे पैसा कौड़ी काहे नहीं है, अउ जब शांति नहीं है तो नींद नहीं पड़त हे ठीक से, बेचैन है, बेचैन आत्मा है, तब वो सुबह उठत हे तो खुशीच नहीं है। एक झन मोर संगी ले ना नींद नहीं आए के बीमारी रहिस हे, अउ महू ले समय ना अड़बड़ टाइम हो जाएगा, नींदे ना पड़े। मैं सोचंव, ये नींद काहे नहीं आए? तो मोर मन में अइसना कोई अशांति नहीं रहिस हे। मोर दिमाग ह ना भुला गे रहिस हे सोए बसे ला। ओकर जेन आर्डर होथे ना एक ठो, वो आर्डर ला भुला गे रहिस हे मस्तिष्क ह। काफी दिन तक, 3 साल तक, 3-4 साल से ऊपर हो गे रहिस हे। कभी कभी नींद आ जाए, फिर बचा समय नींद नहीं आत। तो मैं का करंव, वो नींद नहीं आए तेकर उपयोग कर लंव। साहित्य पढ़, पुस्तक पढ़, कहानी लिख, कविता लिख, कुछु कर। अब आखिरी नहीं तो शवासन कर ले अउ प्राणायाम करत जा, धीरे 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 नींद आ जाथे। तो ये तकनीकी ले फिर मैं अपन संगी ले बताएंव कि आँखी ले बंद करके ना भगवान का सिमरन कर अउ कहो कि मैं सुखपूर्वक हूँ, शांतिपूर्वक हूँ, मोर चारों तरफ प्रेम के वातावरण हे, मैं सब ला प्रेम देत हूँ, सब मोला प्रेम देत हे, घर में हंसी खुशी माहौल हे, वाह अद्भुत माहौल हे, इस जीवन में बड़ा प्रेम हे, आनंद हे, खुशी हूँ। ऐसे कह के ना चद्दर ल ओढ़ ले अउ मने मन में वो पिक्चर ला देखत रहो। जैसे जैसे तोके अनुभव होहय ना, अनुभूति से आहय, वैसे वैसे तहाँ तो जिंदगी के अनिद्रा के बीमारी खतम, अशांति के बीमारी खतम, दुखी के बीमारी खतम, पीरा के बीमारी खतम। तो शरीर मा, मन मा नाना प्रकार के बीमारी, रोग, शोक, भय, क्लेश, कलह लगे रहिथे संगी। तो सुते के बेरा ना, जब ओला तह समर्पित कर देबे भगवान के चरण मा, अउ अपन आप का तय सोच ले, ये मोर आखिरी से रात हे कहिके, अउ आखिरी रात समझ के त अपन आप ला अपन भगवान के ध्यान में लग जा। देखबे कुछ दिन के बाद धीरे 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 सुख शांति से भर जाबे, अउ नींदो आहय, उठबे तो खुशी खुशी भी उठबे। अउ अब उठबे त अपन ऐना म अपन मुंह आँखी ल देखबे भाई, त थोड़कन कइसे खुशी खुशी देख ले करबे, है ना? अउ एकदम ठहाका लगा के हंसे नहीं कहा भाई, नहीं तो आदमी पागल हे कहि देहे। पर जीवन में खुशी आथे अउ सुते के बेरा शांति भी रथे। बस ए हे कि दुनिया भर के जतका तक खटकरम करथस, जतका कारोबार करथस, वो कारोबार म नीति, नैतिकता, मानवता अउ तोर अपन खुद के चरित्र, ये सब जब काम करथे संगवारी, जब तक गलत नहीं हस, अपन कर्म म गलत नहीं हस, अपन मन म गलत नहीं हस, अपन नियत म गलत नहीं हस, तोर म कोई खोट नहीं हे, त तोला शांति आबेच करही अउ तोला खुशी भी मिलबेच करही। लेकिन ये सब तोर म हावय कहूँ, त भाई ओला दोनों बुता एक संग नहीं मिलय, है ना? अरे भाई, अंधियार हे तो अंजोर नहीं मिलेगा, अब अंजोर हे तो अंधियार नहीं मिलय। तो ये अपन अपन चॉइस के मामला हे संगी, कि ते अंधेरा ल चॉइस करत हस कि उजाला ल चॉइस करत हस भाई। तो चॉइस करत समय ये बात ला देख ले संगवारी, कि जिंदगी में जेन ते अमीरी चाहत हस, प्रसिद्धि चाहत हस, अटरम सटरम तरीका से पैसा चाहत हस, ये तो जिंदगी के सारा सुख चैन भी खो जाए। काहे? अंधियार हे गा, अंधियार हे, फेर अंजोर तो नहीं पा सकस ना। तो या तो ते अंधियार पक्ष ला चुन ले भाई, अमावस्या पक्ष ला, या तो फेर शुक्ल पक्ष ला चुन ले भाई। तो शुक्ल पक्ष म रहिबे तो धीरे धीरे अंजोर बढ़त जाहय। अब एक समय ऐसे आय कि पूरा रात फिट अंजोर हो जाहय। अब अंधियार पक्ष ला चुने रहिबे तो शुरू में तो अंजोर रथे, बड़ भारी अंजोर रथे, ऐसा लगथे अरे मजा आथे एमा, ये अंधियार पक्ष नोहे, ये रसदार पक्ष हे लगथे। अब एक समय ऐसे आथे कि पूरी जिंदगी अंधियार से भर जाथे, त फिर कुछ नहीं सुहाय। फेर अपनो हाथ नइ सुहाय, न अपन जिंदगी सुहाय संगी। वो समय बड़ अलकरहा हो जाथे। त संगी संगवारी होवा, जवान जतका संगी ह या हमार उम्र के संगी ह, अपन जीवन ला एक पक्ष के चुना भाई। त जेन उजाला पक्ष ला चुनिहा, जब प्रेम के पक्ष ला चुनिहा, जब प्रेम से अपन आप ला जब डुबो देहा, त शांति भी मिलही और खुशी भी मिलही। और लेकिन अपन का रास्ता बदल देहा, तो ये दोनों तो नहीं मिल सके संगवारी, है ना? तो हम फिर कभू बातचीत के लेके आबो छोटे मोटे गोठ बात ला। तब तक राम राम, जय हिंद।